अम्मी कहाँ जाता रे अरे रे अम्मी कहाँ जाती है नजर जाता रही हो जो कमा के तार पापा धोवाइल बड़े तक ना बोलो रे हम कब बोले जाई हो जो कमा के धैले बड़े तक जाइम तो बना के ले आई लग लिया हां जा बोला के ले आवा जाई तो बोला हमार पापा के देख लो हां जा तो काम करत ना का कथी का बात बा मैं खिस जाए जाती है नहीं देख लो हां देखा है ना ये केनो गइल बढ़िया कराओ तलन करा लो पापा का हो मैं जाती है नहीं यार नो यार हाँ काहे कारण है का भइल हवे कुछ ना हम दादी दुआरो बैठल ने मैं निकल गल से नहीं यार आज कहला ना नु ना क्यों ना कहला नु ना हम दादी दुआरो बैठल ने चल गल से नहीं यार चलो चल तो मन बढ़ गेल बेटा खाली न यार पूछता नहीं का भइल माई चल गई न यार नजर चल गलिया हो जो कमा के धैले बड़ा वो खाए गइल बिया तू कुछ कहले सुन ले हम नहीं कुछ कहनी आई हम का कही जब बेटा मन बढ़ा दी तो पतो ही अपना मन के ना हो जाए भाग के ना जाए तो का करी अच्छा तो जाते ना कुछ समझाइए देता नहीं करे हम चल बाबू हाँ चलिए नहीं तो बढ़िया हो गई जिम्मा बारात हो गई न यार आए हमरा से नहीं बनी चूल्हा पर गैस भरवाई कस भराई गैस भरवाई बस भराते नहीं खे इतना सिलेंडर महंगा हो गइल बाटे तो चूल्हा पर ना बनैबू आए भरवाई पैसा होई तो गैस भराई ए बार गैस इतना महंगा हो गइल बाटे जे कि ऑर्डर कइले पे भी नहीं के मिलत ऑनलाइन कइल जात तबो गैस नहीं के मिलत चलू तो चूल्हा पर खाना बनावे के बाटे आ खियावे के बाटे गैस ना मिली चल